एक बाल्टी पानी ल सेप्टिक कर लेग दे बेटा, मैं सेप्टिक में जात हूँ। गया। रुक, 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 मत जा, मत जा। या, काबर रे, तें जाबे का? मैं ह नी जाऊँ बाबू। त तोर दाई ल जान दे ना रे, काबर रोकत हस? ओकर ह जीत गे हे। मोर बात ला त मानत नहीं हस। अब एकरा मुँह ला उथार के बइठबे त थोड़ी होही। ते का जानबे, हमन ला कइसे लागत हे तेन ला? बात तो सही है। उही ला त कहत हों, तोला लागत हे तेला मैं कइसे जानहूँ? तार इहाँ, मजाक वजाक झन कर। अरे उही ला कहत हों, तें सेप्टिक में जाके बइठ जा रहा, पानी लानही तहन मैं पहुँचा दूहूँ। बैगन। आई, हमन सुक्खा नी बइठन उहाँ। या, पानी लानही त पहुँचा दूहूँ कहत हों। अउ पानी नी मिलही त? बात तो सही है। कइसे गोठियाथस वो? कइसे नी मिलही? हमरे घर के नल में पानी नी आत हे। बाय बाय। वह गांव भर के नल ह थोड़े खराब होए होही। नहीं दाई, पानी लानन दे तब जाबो। अब देख रे भाई, तोर मर्जी। रोके सकबे त रोक रे भाई। अब बिहनिया बिहनिया तोला मजाक सूझत हे। ए रोगहा नल ला घलो आजेच खराब होना रहिसे। अब मशीन चीज हरे रे भाई, खराब होगे तेला काय करबे? मैं त कहे हों, मोला पहिली जान दे अइसे कहिके। अरे त मोर प्रेशर हर तो जादा रहिसे तोर ले। हमरे डारी अइसने होथे। एकर पहिली कहाँ कभू अइसने होए रहिसे, हैं? अब पहिली बार खराब होए नल ह। बैसाखू के बाबू, जात देखबे जी, जीता जात हे। अरे तोला त कहत हों, सेप्टिक में बइठे रहबे जा, उहाँ जीत जही त चलही, अउ इहाँ जीत जही त। हम नी जान सेप्टिक में, जा देखबे जा। बड़ा मरना हे यार, यहू दुनों झन गे हे त पता नहीं कुआं खोदत हे कि काय करत हे ते। 1 घंटा ले जादा होगे, अभी ले नी आए हे। अरे, मैं तो तोर पेशेंस के दाद देथों पगली। बैगन। कइसे? अरे, तोर में गजब धैर्य हे, गजब साहस हे, गजब फुर्ती हे, गजब। आई, यह कोनो तारीफ करे के बेरा हे? सही त कहत हों, गजब के धैर्य हे, तभे तो 1-1 घंटा रोक डारे हस। तोर थोथना ल टार, हमन हमर तारीफ करही कहत हन। ये ले रे भाई, आगे अब जल्दी जा। एक बाल्टी पानी ल सेप्टिक कर लेग दे बेटा, मैं सेप्टिक में जात हों। रुक, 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 मत जा, मत जा। या, काबर रे, तें जाबे का? मैं ह नी जाऊँ बाबू। त तोर दाई ल जान दे ना रे, काबर रोकत हस? ओकर ह जीत गे हे। मैं ह जाए थोड़ी रोकत हों। पानी नी मिले हे कहिके नी बोलते सीधा सीधा। हाँ, अब पानी नी मिलिस बाबू। पानी नी मिलिस अतका बड़ गांव में? आई, मैं कइसे करहूँ? मोर बात के यकीन नी हे, त पूछे दे, गांव भर के एको ठन नल में पानी नी आत हे। हाँ बाबू, गांव भर के पूरा नल ह बंद हे। मैं तो कहत रहेंव हमरेच नल ह खराब होए हे कहिके, अइसे गांव भर के नल ह कइसे खराब होही भाई? अब खराब होए हे कि का नी पता, लेकिन ना कोई नल में पानी नी हे। एक आध कन काकरो कन ले मांग जांच के नी लानते हो रे। जात देखबे, वहाँ सब्बो नल में झगड़ा होत हे, सब्बो नल में भीड़ लगे हे। अइसे गांव भर के नल ह एक के सार कइसे खराब होही भाई? अब्बड़ पानी के समस्या हे बाबू, सब्बो झन त्राही त्राही होत हे। 2 घंटा नल में पानी नी आइस हे, त अतका समस्या, अउ दिन भर कहीं नी आही त? उसने झन कह ना, दिन भर नी आही त हम कइसे करबो? मैं हा पूरा गांव के समस्या के बारे में सोचत हूँ। आई, गांव के समस्या छोड़, हमर समस्या ल पहिली देख। त कइसे करा कुआं खोदो? हम नहीं जानन काय करबे तेला। कोनोच करा पानी नी हे दाई, बाबू अगर काय करही? ममा, ममा, ममा गो, मामी, ममा, भैया, भौजी। का हो गे? ते ह तौ निच्चट डरवा डारथस। त कइसे चिल्लात हे, नी सुनत हस? ममा! ते ह काबर जी परान दे के भागत हस भांचा, अउ काबर चिल्लात हस? ममा, वो काहे वो आओ करथस? बने बता ना। ममा, वो भोभला हे ना? कोन भोभला? अरे जो भी हे, चल ठीक हे, भोभला हे, का होइस बता। अरे कोन भोभला तेन ल बतान दे। वो जिला में पढ़े गे रहिसे ममा। त ओकर नौकरी लग गे? नहीं, वो भोभला घर के खेत में ना। का होइस भोभला घर के खेत में? कोनो बाहिर बाहिर बइठ दिस का? ते हमन ला सुरता मत करवा। अरे बता ना कोन आगा तर के बने। सीधा सीधा बता ना बाबू, काय होए हे? ममा, वो कोना घर के खेत में गंगा मैया निकले हे। गंगा मैया निकले हे? गंगा मैया निकले हे? बैगन। हाँ ममा, पूरा गांव भर हल्ला हो गे हे, पूरा गांव भर के मन देखे जात हे। ये काय नया आइटम आ गे? आई, तोला तो सब चीज आइटम लागथे। किशनपुर में शिवलिंग निकले रहिसे, त कतेक केहेन, चल लेग अइसे कहिके, एको दिन नहीं लेगे। त का होइस किशनपुर के, नी जानत हस? कति करा निकले हे केहेस भांचा? बात तो सही है। ओकर खेत में निकले हे। ते गे रहेस देखे बा? हाँ, हम देख के आत हन। आई, शंकर भगवान के मुड़ी ले निकलथे, उसने निकले हे भांचा। कहीं शंकर भगवान के मुड़ी कस निकलही, मार वहाँ गोठियाथे ते। बैगन। ओहा खाल्हे ले निकलत हे ममा। चल ना जी, जाबो देखे बा। अरे वाह, ये तो चमत्कार हो गे। गंगा मैया निकलही, चमत्कार नहीं होही? अरे, तोर 2 नंबर ह अटक गे, तेला चमत्कार होगे कहत हों। मोला एक बात समझ नइ आथे, इहाँ गांव भर पानी के समस्या होगे, नल में पानी नइ आथे, अउ गंगा मैया कति निकल गे। ममा, ममा, देखे बर जाबो? वाह, कइसे नइ जाबो भांचा, अतेक बड़ चमत्कार होय हे अउ। ममा, एक कन रुको ना, मैं चड्डी कुर्ता धर लेथों। चड्डी कुर्ता धरबे? काबर? मैं ओकरा नहाहूँ। बाय बाय। बने त कहत हस भांचा, तें चड्डी कुर्ता धर ले, अउ तोर मामी ह लोटा धर लिही। हम लोटा काबर धरबो? 2 नंबर जाय बर वो। त यार, ये कोनो मजाक करे के हरे? भैया, भौजी, चलो ना। जाय ल त लगहीच। चल तो वो जाबो, चल। ले भांचा, चल। ये नल ला घलो काय होय हे रे? आज पानी नी निकलत हे त। बात तो सही है। चुपचाप रह न डोकरी, तोर कहे म निकल जाही। डोकरी कथे भड़वा, गोठिया घलो नी सकन। त कचर कचर करत रहिबे त आ जाही पानी ह। मैं ह गोठियात हों त तोर मुंह पिरात हे रे, दोगला गतर के। ए काय काय कहत हस डोकरी, चुपचाप रह ना। फेर डोकरी कहे। ले, चुपे चाप रह वो मोटियारी। मजाक करथे भड़वा। ए बाबू, तें चुपचाप रह नी, ओला काबर लागत हस? देख ना बड़का दाई, चुपचाप रहे नहीं, अउ पुटुर पुटुर करत हे। ई वाह, का होइस रे ई नल ला? स्कूल पारा के आथे कि नी पानी रे, जा तो देखियो। स्कूल पारा के में घलो नी आथे वो। एक बाल्टी तो आ जा, तहाँ भले बंद हो जाबे। ई वाह, किसे उसने कथस गा? मोला चाटी के बनाए बर हे, एक बाल्टी आही के ले मोला पहला देबे। पानी चालू होही के ले हमला पहली दुहू भाई, हमला सेप्टिक जाए बर हे। ई वाह, तोर सेप्टिक ज्यादा जरूरी होगे कि मोर चाय ज्यादा जरूरी हे? पानी चालू होही त मैं पहली लेगहूँ, हमर दाई गारी दिही, कैसे नहीं आना थे ऐसे कहिके। पानी आएगा तब तो लेके जाएगा, पानी नहीं आएगा तो कहाँ से लेके जाएगा? कतेक झन ले इसने खड़े रहबो दाई? पानी के नी आत ले खड़े रहा, हमन ला काय खड़े होए के शौक लागत हे? पानी आएगा तो सबको मिलेगा, क्यों लड़ रहे हो? ई नल मुरहा घलो तरसा डारिस ने रे आज तो। दूसरा दिन तो इसने नी होत रहिस रे। ई नल ह नठा नुठी गे हे का रे? नठा गे हे मतलब? बिगड़ गे हे कहाथे रे। बिगड़ गे हे, त एकर काबर खड़े हन? चलो दूसरा नल में। दूसरा नल में पानी आतिस त मैं करा फोकट खड़े रहते। तें तो चुपचाप रहो। बड़का दाई, इहाँ नल में लाइन लगाय ल छोड़ो, चलो सबो झन। गया। ई बुआ, कहाँ जाबो रे? तुमन नी जानत के? काला नी जानत के? ओ भोभला घर के खेत में गंगा मैया निकले हे, सबो झन जात हे देखे बर। ई बुआ, गंगा मैया निकले हे, कतकी बड़े? महू नी देखे हों, देखे बर जात हों। कहूँ निचट गोठियाथस बड़का दाई, कतका बड़े हे कथस? ई बुआ, किसे नी पूछियो? कैसे निकला है? कहाँ पर निकला है? ओ किशनपुर के खेत में निकले रहिस हे, वैसने भोभला घर के खेत में निकले हे। अरे, चलो हम लोग भी जाएंगे देखने। हाँ, चलो, चलो। चलो। बाय बाय। अरे, तुम क्यों रुक गए? तुम क्यों नहीं जा रहे हो? मैं सोचत हों काकी, बाल्टी धर लों का अइसे कहिके, उही करा पानी भर के ले आनहूँ। तो इसमें सोचने वाली क्या बात है? बाल्टी रख लो, मैं भी रख लूंगी, पानी भर के ले आएंगे। बिल्कुल सही कहाथस काकी, मैं तो चले हूँ। तो चुप तो टूरा। अरे, तेरा बाल्टी तो लेता जा। आवन दे, अउ ले। बोलो पतित पावनी गंगा मैया की जय। हे उदयकार स्वामी, हे गंगा मैया, हमर गांव में सदा कृपा बनाए रखबे। महाराज, अउ बने जय बोला ना। जगत पावनी, संकट नाशनी, पापों को हरने वाली, शिव के जटा से निकलने वाली, खत्म। पतित पावन गंगा मैया की जय। मामा, मामा, एक कनिक पी के देखों का? हाँ, हाँ, अभी ऐसे नहीं छूना है, पहली पूजा पाठ होही, ओकर बाद छूना है। या, त छुए बर काय होही गा? बैगन। ई बुआ, सही तो कहत हे, पहली पूजा पाठ होही तब तो छूहू। मैं बाल्टी लाने भुला गया यार, अब पानी भर के लेके जा रहते हूँ। जय गंगा मैया। बाल्टी लान रहे तो हमू मन पानी भर के लेके जा रहते हैं गा। अभी कोनो ला एकरा के पानी नहीं लेगना है। हाँ, हमर खेत में निकले हे, त महाराज जिसने बताही उसने करबो। जय गंगा मैया। बाल्टी धर के आए रहते, त पानी भर के लेके जा रहते। कहीं लाज शरम लागथे, गंगा मैया के पानी में सेप्टिक जाहूं। का होतिस दाई, कामेच बर तो पानी ह आहे का? अरे, एला पानी नहीं कहना है, एला जल कहना है, जल। पहली विधि विधान से इहाँ पूजा होही, ओकर बाद ही जल के उपयोग करना है। बाय बाय। महाराज, अब एला फोकट दे देबो। अरे, हम फोकट कइसे लेगही? हई, इहाँ चढ़ौतरी होही, नरियर अगरबत्ती सब चढ़ाही, तेकर बाद इहाँ के जल ला उपयोग करही। चढ़ौतरी करही, तहन कइसे करहू चढ़ौतरी ला? अरे, चढ़ौतरी से एकरा मंदिर बनही, गंगा मैया के मंदिर। सही तो कहत हे, एकरा मंदिर गोटे बनाए लागही। गंगा मैया के मंदिर, जय गंगा मैया। सही बात है, मंदिर तो बनना चाहिए। मोर ख्याल से पहिली पता कर लो भाई, कहाँ से आथे पानी हा, नहीं, नहीं, जल हा तेन ला। अरे, शक होत हे तोला गंगा मैया के ऊपर, हैं? अइसने अइसने आदमी ला तो नहीं आन देना चाहिए इहाँ। चमत्कार में तो हमेशा शक होते रथे गा, लेकिन चमत्कार चमत्कार हे। जय गंगा मैया। महाराज, मंदिर बनही तहन ओकर पुजारी कोन रही? अब तुहर खेत हे जजमान, अब तुमन जोन ला पुजारी रखहू, तेन पुजारी रही। महाराज, हमर बाबू ह रही पुजारी। ना बाबू? चलो भाई, अब सब अपन अपन घर चले जाओ, नहाहू धोहू, नरियर अगरबत्ती अउ 101 रुपया लेके आहू, तब दर्शन करहू। घर में नहाए बर पानी रही तभे त नहाही आदमी। सही त कहत हे भोभला, हैं? चढ़ौतरी चढ़ाहू तब तो दर्शन करहू। हमू चढ़ाबो दाई। बने तो कहत हे बुपरा हा। सही तो बोल रहा है। सही बोल रहा है कथों। कोई मोरो बात ला काबर नहीं सुनो भाई? हैं, गांव भर में नहाए पानी नहीं है, कोन नहा के आही इहाँ? अब बिना नहाए तो दर्शन अधूरा है रे भाई। सुने जी, काय किहिस महाराज हे तेन ला? तेहा पी के आहे तेन ला तो देख फूफा। देख जी, समझा तोर लइका ला। चार झन में मोला काय बोलत हे, पिए हे कहत हे। अरे भाई, लड़ाई झगड़ा झन हो, गांव भर के गंगा मैया हे जी। गांव भर के गंगा मैया कइसे होही? जेकर खेत में निकले हे तेकर होही। हाँ, पैसा चढ़ाही तब दर्शन करन देबो। हाँ, एक बात अउ, बाहर से कोनो ला नरियर अगरबत्ती लेके नहीं आना है। एकरा मैं दुकान खोलहूँ, अब मोरे करा लेगना है। ए ले, शुरू हो गे। एकरे नाम से एकर चापलूसी करत हे जी, दुकान खोले बा। मामा, चल ना जल्दी नहा धो के आबो दर्शन करे बा। जा नहाबे जा, घर में पानी रही तिही त नहाबे। जय गंगा मैया। जय गंगा मैया। जय गंगा मैया। अरे, गांव भर के नल में पानी नहीं आत हे, अब इहाँ तुमन जय गंगा मैया, जय गंगा मैया करत हो। गांव भर के नल में पानी नहीं आत हे, ते एकर समस्या थोड़ी हे रे, हैं? जजमान, अउ देरी करना ठीक नहीं है। एकर विधि विधान से पहली पूजा करना है, मंदिर के प्राण प्रतिष्ठा करना है, तब सबो श्रद्धालु मन ला दर्शन करन देना है। अउ नीम के छैया में मोर नरियर के ठेला लगही। देखो भाई, श्रद्धालु भक्त मन, दान पेटी के घलो जरूरत पड़ही, कोई ला दान करना है का? काला दान करही? दान पेटी जी, दान पेटी के कोई दान करहू का? दान पेटी के दान? हमार घर गुटे बक्सा हावे महाराज, मैं दे दिहों। हाँ, दान पेटी के भी व्यवस्था होगे भाई, अउ बढ़ चढ़ के दान करना है, काबर उही दान से एकरा मंदिर बनही। मंदिर बनही, तहन समिति घलो बनही का दे? अरे मंदिर बनही त समिति कइसे नहीं बनही? अरे गांव भर में पानी के समस्या है, तेला पहली देखो। बैसाखू भाई, सबो झन चल दिस, एक कन छू के देखो का? अरे एला छू के भी देखबो, अउ पता भी लगाबो। काय के पता लगाबो? ये गंगा मैया के राज का हे? ये गंगा मैया कहाँ ले आत हे? ये गंगा मैया के उद्गम कइसे होइस? अतका चीज के पता लगाना है। इहाँ मंदिर बने से पहली ये सब चीज के पता लगाए लगही। बैसाखू भाई, गांव वाला मन करन दिही? गांव वाला मन करन नहीं दे, देखत नहीं हस, गांव भर में पानी के समस्या है अउ सबो झन वहाँ गंगा मैया के मंदिर बनाए में लगे हे। बात तो सही है। तो चुप तो। त संगवारी हो, का हे गंगा मैया के असली सच जाने बर हमर वीडियो के अगला भाग ला जरूर देखू। बाय बाय। अउ पिछला वीडियो मन में कमेंट करइया संगवारी मन भी अब्बड़ झन हे, ओकर मन के नाम ला अगला वीडियो में लेबो। बात तो सही है। कहाँ से निकली गंगा मैया? क्या है इस गंगा मैया का सच? क्या सचमुच कलयुग में अवतार ले सकती है गंगा मैया? बैगन। ये सभी सवालों का जवाब जानने के लिए देखिए हमारे वीडियो का अगला भाग। वो, तो।